गॾियल क़ौम जो जंगबंदी वारो ठहराउ रद्द। इसराइल जी गज़ा में 450 हंधनि ते वेशियाणी बमबारी, वधीक 500 फ़लस्तीनी शहरी शहीद। शहीदनि जो अंग 8000 खां वधी वियो, 22000 खां वधीक ज़ख़्मी। हर पासे घर ऐं इमारतूं मिटीअ जे ढेरनि में तब्दील थियण जा ख़ौफ़नाक मंज़र। केतिरियूं ई मस्जिदूं बि शहीद। इसराइली वज़ीर आज़म नेतन्याहू थींदड़ हमलनि खे आज़ादी जी ॿी जंग करार ॾेई छॾियो। संदसि चवणु आहे त हमास खे शिकस्त ॾियणु इसराइल लाइ इम्तिहान आहे। हमास जो चवणु आहे त फ़लस्तीन हिक कहाणी जो वक़्तु सम्झनि ऐं हुननि जो साथ ॾियनि त इंशाअल्लाह फ़लस्तीनियुनि जी थींदी। गज़ा ते इसराइली हमले ख़िलाफ़ दुनिया मुसलसल सरापा एहतजाज। तुर्किया में फ़लस्तीनियुनि सां ॿधी तौर एहतजाजी मुज़ाहिरो। लंडन, बोस्टन, न्यूयॉर्क, वाशिंगटन, भारतीय शहर केरला, इंडोनेशिया, फ़लस्तीन जे वालारियल ओलह किनारे में एहतजाजी मुज़ाहिरा। न्यूज़ीलैंड, कैनेडा, पेरिस, लेबनान, यमन, बगदाद, ढाका, कोलालमपुर, कोलंबो समेत ॿियनि शहरनि में बि एहतजाजी रैलियूं। तुर्क सदर रजब तैयब एर्दोगान तरफ़ां अमरीका ऐं ओलह मथां छिती तनक़ीद। संदसि चवणु आहे त छा ओलह हिकु दफ़ो ॿीहर स्लेबी जंग जो ख़्वाहिशमंद आहे। इसराइली ज़ुल्मनि पोयां ओलह जे ताक़तुनि जो हथु आहे। यूक्रेन लाइ ॻोढ़ा ॻाणींदड़ गज़ा जे ॿारनि लाइ आवाज़ छो नथा उथारिनि। ईरानी सदर इब्राहिम रईसी चयो आहे त इसराइल हदूं ओरांघियूं त को बि मुल्क कार्रवाई लाइ मजबूर थी सघे थो। वॉशिंगटन खेनि को बि क़दम खणण खां रोके। इसराइल जी वसी हिमायत करे रहियो आहे। अमरीकी सदर जो बाइडन जे व्हाइट हाउस में चीनी परॾेही वज़ीर वांग यी सां मुलाक़ात। ॿिन्ही मुल्कनि विच में लाॻापा बहितर बणाइण जे बहाल रखण ते इतफ़ाक़। ॿिन्ही अॻवाननि विच में माहौलियाती तब्दीली जे हवाले सां बि ॻाल्हियूं। अमरीकी सदर जो बाइडन जो चवणु आहे त अमरीका ऐं चीन खे आलमी चैलेंजनि सां मुंहुं ॾियण लाइ गॾिजी कमु करणु घुर्जे। चीनी परॾेही वज़ीर वांग यी चीनी सदर शी जिनपिंग जे इम्कानी अमरीकी दौरे जी तयारियुनि जे लाइ अमरीका जे 2 ॾींहनि वारे दौरे ते आहे। निगरान बड़ी वज़ीर जलील अब्बास जीलानी चयो आहे त आलमी बिरादरी इसराइल ते जंगबंदी लाइ दबाव विझे। इसराइल गज़ा ते बमबारी जारी रखंदे बिजली ऐं समूरा मवासिलाती राब्ता काटे छॾिया आहिनि। ऊंदहि में मासूम फ़लस्तीनियुनि जी हालत खे नज़रअंदाज़ न करणु घुर्जे। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त ईंदड़ आम चूंडुनि में पीपुल्स पार्टी कामयाबी हासिल कंदी। कारकुननि खे पार्टी जो पैगाम घर घर पहुचाइणु घुर्जे। पार्टी जी हक़ीक़ी ताक़त कारकुन आहिनि जेके साणु गॾु आहिनि। पीपी मुल्क में जमहूरियत लाइ क़ुर्बानियूं ॾींदड़ सभ खां वॾी पार्टी आहे। सखर में पाकिस्तान लिटरेचर फेस्टिवल जो ॿियो ॾींहुं। मुख़्तलिफ़ वेहकूं, अदीबनि, शाइरनि ऐं दानिश्वरनि जी शिरकत। औरतुनि तरफ़ां हथ जे हुनर जो स्टॉल क़ाइम। मुख़्तलिफ़ सक़ाफ़ती शयूं नुमाइश लाइ पेश कई वयूं। ख़ुर्शीद शाह जो चवणु आहे त मुल्क अञा जमहूरियत ॾिठी न आहे। सभिनी जे रवैयनि ते आहे त जमहूरियत आणी आहे ऐं सिलेक्शन करणी आहे। जेकॾहिं सिलेक्शन थी त मुल्क जो नुक़सानु थींदो। लेवल प्लेइंग फील्ड बराबरि थियण सां ई इलेक्शन क़बूल हूंदी। मशहूर आलिम मौलाना तारिक जमील जे पुट आसिम जमील पाण खे गोली हणी आपघात करे छॾियो। आरपीओ मुल्तान सुहेल चौधरी जो चवणु आहे त आसिम जमील आपघात कयो आहे। वाक़े जा सीसीटीवी फुटेज मौजूदु आहिनि। हू नफ़्सियाती मरीज़ हो जेको सालनि खां इलाज हेठि हो। मियां साहब भरिसां ॻोठ यार मोहम्मद ईसाणी में कारे इल्ज़ाम हेठि बिटो क़तल। शाह मुराद ईसाणी घरवारी अमीराई नौजवान बाबुल ईसाणी खे क़तल करे छॾियो। मड़ ज़रूरी कार्रवाई लाइ अस्पताल मुंतक़िल। घोटकी में माल जे भेल तां झेड़े में हथियारबंदनि नौजवान खे क़तल करे छॾियो। ॻोठ नूर मोहम्मद शहर में झेड़े दौरान अब्दुल गफ़ार शहर गोलियुनि जो खाॼ। ऐं भारत क्रिकेट वर्ल्ड कप जे सेमीफाइनल लाइ क्वालिफाई करे वरितो। दिफ़ाई चैंपियन इंग्लैंड खे 100 रन्सुनि तां बदतरीन शिकस्त। इंग्लिश टीम 230 रन्सुनि जे जवाब में रुॻो 130 रन्सुनि ते ढेर। फास्ट बॉलर मोहम्मद शामी जूं 4 विकेटूं।
जसप्रीत बुमराह जूं 3 विकेटूं।